संवसारान पातकी आमी तर ह्या शेतात बोगोंक सोंसून वचो कोणाचेर मातशे पोटाक ह्या लागल्या भूक. जो मनीस भुलता संवसाराक पाट कोत्ता स्वर्गाक आदात्ता व्हडली चूक. कित्याक उपात्ता चिंतल्यार आंकवार मोरयेचें दूख. पुताक तिज्या मारीत व्हेलो दोंगरार त्या जुदेवानी. ताच्या फाटल्यान आपूण भोंवली रडोन दुखांनी. कितें भोगलें ना जावन पळोवंक पुताक तोपल्या त्या बाल्यांनी. सांगात असलें दूख संवसारान सोंसलां खंयच्या मायांनी. कसली चूक नासतना जेजू केलो गुन्यांवकारी. फाशी दिली फुरसाचेर मारून रोगताचे ओजोरी. सांगात कोणा वय सोंसीत दोळ्या मुखार पुताक आपल्या अशें करीत तोरी. पूण हें सगळें दूख सोंसली एकलीच आंकवार मोरी. जेजूच्या खांदार खुरीस दिवन ओडीत व्हेलो दोंगरार जुदेवानी. उदक पासून पिवंक दिवंक ना कसले व्हड व्हडे. जेजूची आंगोस्त्रां पिजोवन जुदेवानी बोगणार केले. असले मनीस आजून आसा दुनिया उगड तांचे दोये. कित्याक लागून मायेन भोगले आनी रडयलीं दुखां. कित्याक लागून जेजू खुर्सार मेलो सांगची गरज ना तुमकां. मनीस भुल्लो संवसाराक पाट करून स्वर्गाक चड जालीं मनशांची पातकां. देखून जेजू खुर्सार मेलो साल्वार करूंक आमकां. त्या पासत कायदो आमच्या सगळ्या क्रिस्तांवांचो. संवसारान आसो सोदमूक करूंक एक रोज मातयेचो. नीज आमी क्रिस्तांव जावन चलोया रस्तो वाडटाचो. आमी हो वांटो घेया सायबीण मांयच्या दुखेचो. आमी हो वांटो घेया सायबीण मांयच्या दुखेचो. थँक्यू.